हेलो एवरीवन वेलकम टू माय चैनल। आसतु आज आम बनैबा होममेड सेरेलैक छुआ मान 7 रु वर्षे पिला माने खाई पारे भलसे। तो आम फर्स्ट रे 4 प्रकार डाली नेबा जहाँकि मु नहीं देखंतु डाली पाए लेखाए नेले चलिबो। तो फर्स्ट रे मु नेली हरड़ डाली तापर चना डाली मुग डाली देखंतु मु स्पीड रे वीडियो करछि तो आपण माने भलसे देखि देबे। मुग डाली पर एठी मु नेछि मुसुरी डाली। तो एमती स्लो करिकी गैस को वेट करिकी धीरे धीरे भलसे भाजिबे। अधिक भी भाजिबेनी देखिकी जेमती टिके लाल हबो सेमती भाजिबे। तापर मु नेली ओट्स को तापर चूड़ा नेछि आधा किलो ओट्स भी देखिकी नेबे एमती पाए लेखाए। तापर मु एठी नेली चूड़ा टिके अधिका नेली आधा किलो आउ चाउल भी आधा किलो। तापर देखंतु मखाना मु छोटो पैकेटटा नेछि बड़ पैकेट भी आसे तो बड़ पैकेट नेले हाफ नेबे आउ एटा छोटो पैकेटटा तो मु पूरा मखाना एठी नेछि। मखाना को मध्य भलसे भाजी देबे जोटा कि एथिरे भरपूर प्रोटीन रहिछि आउ छुआ मन को पई बहुत भलो। तो एमती मखाना को भाजीबा धीरे धीरे। तो एठी भी आमे मु तो मो छुआ पे 11 मास चालुची ताकू आ मु कंटिन्यू बाहरु किछि देनी घरु ही सब दउची। तो एमती भलसे भाजी की देखंतु मखाना मध्य एमती ऐड करबा। तापर मु नेछि 100 ग्राम लेखा साबुदाना फर्स्ट रे एटा मध्य बहुत भलो। तापर मु नेछि बादाम तापर किछि ड्राई फ्रूट तो सेथिरे अछि काजू पिस्ता बादाम आपण माने चाहिले आउ किछि ड्राई फ्रूट मध्य ऐड करि परबे। तो सब गोटे बड़ थाली रे मु मिक्स कर देउछि एमती। तो भल से मिक्स कला परे आकु हमें ग्राइंडिंग करबा आ एटा पाखी मासे पर्यंत मध्य हमें गोटे डब्बा स्टोर करके रखी परबा। आ छुआ को एथिरे हमें एप्पल हो किंबा बनाना हो ताकू ऐड करके दे हबो नहले कोनोसी वेजिटेबल मध्य ऐड करके हमें दे परबो। तो मु आउ कोनोसी वीडियो रे मध्य आर प्रोसेस देखै देबी। तो एमती होममेड सेरेलैक बनंतु छुआ को हेल्दी रखंतु। बाय।